मोअज़्ज़ज़ अहबाब अस्सलामु अलैकुम। चंद दिन कबल इंडियन मीडिया ने खबर दी कि इंडिया ने रूसी साख्ता जदीद तरीन S-400 ट्रिम्फ मिसाइल सिस्टम, जिसकी पहली किस्त दिसंबर के अवाइल में मौसूल हुई थी, पाकिस्तान से मुल्क का रियासत पंजाब में नस्ब करना शुरू कर दिया है। लेकिन अब भारत के पास ऐसा हथियार आ गया है जिसके बाद पाकिस्तानी जेट्स हो, ड्रोन्स हो, मिसाइलें हो, इन सब को मार गिराने के लिए पाकिस्तान में घुसने की जरूरत नहीं होगी। भारत में बैठे बैठे ही उन्हें नष्ट कर दिया जाएगा। लेकिन इस ज़मन में ये जानना इंतहाई ज़रूरी है कि ये मिसाइल सिस्टम कितना ख़तरनाक है, इसकी खसूसियात क्या हैं और ये दूसरे दफ़ाई मिसाइल सिस्टम जिनमें थाड, पैट्रियाट और इसराइली आयरन डोम शामिल हैं, उनसे किस तरह मुख्तलिफ है और पाकिस्तान इसका तोड़ कैसे कर सकता है। वीडियो की मज़ीद तफसील में जाने से पहले आप सब दोस्तों से इस चैनल को सब्सक्राइब करने की गुजारिश है। सामईन इकराम, ये निज़ाम एक किस्म की छतरी की तरह काम करता है जो इसे दुश्मन की तरफ से किसी भी किस्म के फ़ज़ाई ख़तरे का मुकाबला करने की सलाहियत अता करता है। आपने इसराइल के आयरन डोम या अमेरिका के पैट्रियाट मिसाइल सिस्टम का जिक्र सुना होगा। यह निज़ाम उन्हीं की तरह काम करता है, बल्कि जैसा कि आगे चलकर तफसील आएगी, कई लिहाज से उनसे बेहतर है। S-400 मिसाइल निज़ाम की खसूसियात है क्या? S-400 ट्रिम्फ ज़मीन से फ़ज़ा में मार करने वाला मिसाइल है जो 2007 से रूस के ज़ेर इस्तेमाल है। ये 400 किलोमीटर दूर तक मार करने की सलाहियत रखता है। अस्करी और स्ट्रेटेजिक अमूर पर नज़र रखने वाले वाशिंगटन में कायम थिंक टैंक द सेंटर फॉर स्ट्रेटेजिक एंड इंटरनेशनल स्टडीज़ CSIS के मुताबिक ये अमरीकी पैट्रियट मिसाइल निज़ाम का मुतबादिल है। इसे रूसी दफाई इदारे अल-मास सेंट्रल डिज़ाइन ब्यूरो ने तैयार किया है जो 1993 से इस निज़ाम पर काम कर रहे हैं। इससे पहले यही इदारा S-200 और S-300 भी बना चुका है। इस तरह S-400 को इस मिसाइल सिस्टम की चौथी जनरेशन भी कहा जा सकता है। इसे तैयारों, ड्रोन, क्रूज मिसाइल और बैलिस्टिक मिसाइल समेत हर किस्म के फ़ज़ाई हमलों के खिलाफ इस्तेमाल किया जा सकता है। यह मिसाइल निज़ाम 250 किलोमीटर से लेकर 400 किलोमीटर के इलाके में आने वाले फ़ज़ाई हमलों के खिलाफ भरपूर कार्रवाई कर सकता है। इस निज़ाम में 5 किस्म के मिसाइल नस्ब हैं जो हदफ की नौइयत के मुताबिक फायर करके इसे नकारा बनाने की भरपूर सलाहियत रखते हैं। रूस इससे कबल यह निज़ाम चीन और तुर्की को भी बेच चुका है। इंडिया ने रूस के साथ 2018 में एक माहदे के तहत $5.43 अरब मालियत से ये निज़ाम खरीदा था और इससे तमाम मिसाइल 2023 तक फराहम कर दिए जाएंगे। चीन के पास ये मिसाइल निज़ाम पहले से ही मौजूद है और दिलचस्प बात यह है कि इसने 2 निज़ाम भारतीय रियासतों लद्दाख और अरुणाचल प्रदेश की सरहद के करीब नस्ब भी कर रखे हैं, जबकि एक निज़ाम ताइवान के करीब लगा रखा है। अमेरिका के पास S-400 ही की तरह के 2 दफ़ाई निज़ाम मौजूद हैं, जिनमें एक थाड यानी टर्मिनल हाई अल्टीट्यूड एरिया डिफेंस, जबकि इसके अलावा इसने पैट्रियट एडवांस्ड कैपेबिलिटी 3 नामी एक और निज़ाम भी तैयार कर रखा है। अमेरिका ने इंडिया को रूसी निज़ाम खरीदने से बाज रखने के लिए इसे थाड या पैट्रियट में से कोई एक निज़ाम बेचने की पेशकश की थी, मगर इंडिया ने रूसी निज़ाम को तरजीह दी। इसके बाद ट्रंप इंतज़ामिया ने इंडिया पर एक एक्ट के तहत पाबंदियाँ लगाने की धमकी भी दे रखी थी। थाड मिसाइल निज़ाम है क्या? S-400 को अमरीकी मिसाइल निज़ाम थाड पर इस लिहाज से बरतरी हासिल है कि थाड एक जगह फिट किया जाता है, जबकि S-400 को हैवी ड्यूटी 8x8 ट्रक्स पर नस्ब किया जाता है जिन्हें चलाकर किसी भी इलाके में ले जाया जा सकता है। चूँकि ये सारा निज़ाम मोबाइल है, इसलिए जंग के ज़माने में इसे दुश्मन की तरफ से आसानी से निशाना नहीं बनाया जा सकता और दुश्मन की जानिब से ख़तरे के पेश नज़र एक जगह से दूसरी जगह मुंतकिल भी किया जा सकता है। इसके मुकाबले पर अमरीकी थाड निज़ाम सिर्फ तवील मार करने वाले मिसाइल के खिलाफ मुअस्सर है और करीब से फायर होने वाले मिसाइल के अलावा दुश्मन के जंगी तैयारों के खिलाफ भी काम नहीं करता। मज़ीद ये कि थाड की रेंज भी S-400 के मुकाबले में आधी है, यानी 150 से 200 किलोमीटर। एक और फ़र्क ये है कि थाड सिर्फ एक किस्म का मिसाइल फायर कर सकता है, जबकि S-400 के पास कई अक़साम के मिसाइल मौजूद हैं जिन्हें हदफ की नौइयत के लिहाज से इस्तेमाल किया जा सकता है। पैट्रियट मिसाइल सिस्टम। पैट्रियट की रेंज थाड से भी महदूद है और यह सिर्फ 100 किलोमीटर के फासले तक मिसाइल लॉन्च कर सकता है। हालिया बरसों में पैट्रियट निज़ाम के मौसरपन और कारकर्दगी पर भी सवालात उठते रहे हैं
1991 میں امریکہ نے عراق کے خلاف جنگ میں پیٹریاٹ نظام کا استعمال کیا تھا اور دعویٰ کیا تھا کہ اس نے عراق کی طرف سے فائر کیے جانے والے 47 میں سے 45 میزائلوں کو گرنے سے پہلے تباہ کر دیا تھا۔ تاہم بعد میں خود امریکی فوج نے تسلیم کیا کہ اس نظام کی کارکردگی صرف 50% ہے۔ یہی وجہ ہے کہ اب امریکہ اسرائیل سے آئرن ڈوم نامی نظام خریدنے پر غور کر رہا ہے۔ اسرائیلی آئرن ڈوم ہے کیا؟ آئرن ڈوم کو اسرائیل کی ڈیفنس کمپنی رافائل نے 2011 میں تیار کیا تھا، جبکہ امریکہ نے بھی اس میں بھاری سرمایہ کاری کی تھی۔ یہ نظام 4 کلومیٹر سے لے کر 70 کلومیٹر کے فاصلے سے داغے جانے والے راکٹوں اور میزائلوں کو فضا میں ہی تباہ کرنے کی صلاحیت رکھتا ہے۔ رافائل کا دعویٰ ہے کہ اس نظام کی کامیابی کی شرح 90% سے زیادہ ہے، مگر دیگر ماہرین کے مطابق اصل شرح 80% کے قریب ہے۔ غزہ کے فلسطینیوں کے خلاف جنگ میں حماس کی جانب سے فائر کیے گئے کئی میزائل اسرائیلی علاقوں پر گرے جنہیں یہ نظام روک نہیں سکا تھا۔ رینج کے لحاظ سے S-400 کو آئرن ڈوم پر برتری حاصل ہے، جبکہ آئرن ڈوم کے برعکس S-400 طیاروں سمیت ہر قسم کے فضائی خطرے کا مقابلہ کرنے کی اہلیت رکھتا ہے، جبکہ آئرن ڈوم صرف راکٹ اور میزائل کے خلاف کارگر ہے۔ S-400 میزائل سسٹم اور پاکستان کے لیے خطرے کی گھنٹی۔ سامعین کرام، پنجاب میں S-400 نظام کی تنصیب کا مطلب یہ ہے کہ انڈیا مستقبل قریب میں کسی جارحیت کی تیاری کر رہا ہے تاکہ پاکستان کی جانب سے کسی جوابی کارروائی کا توڑ کیا جا سکے۔ اسی سلسلے میں انڈین وزیر داخلہ امت شاہ اور وزیر دفاع راجناتھ کی جانب سے حالیہ دنوں میں جارحانہ بیانات بھی سامنے آئے ہیں، جن میں انہوں نے کہا کہ نئے سال میں پاکستان سے ہونے والی دراندازیوں کا جواب دیا جائے گا، تو عین ممکن ہے اس میزائل کی تنصیب بھی اسی پروگرام کا حصہ ہو۔ کیا پاکستان بھی S-400 خریدنے کی کوشش کر رہا ہے؟ واشنگٹن ڈی سی میں قائم میگزین ڈپلومیٹ نے 2017 میں خبر دی تھی کہ پاکستان بھی یہ نظام خریدنے پر غور کر رہا ہے، لیکن جب یہی سوال پاکستانی عسکری ماہرین کے سامنے رکھا گیا تو انہوں نے اسے رد کر دیا۔ ان کا کہنا تھا کہ ہمارے خیال سے ایسا ممکن نہیں ہے اور نہ ہی موجودہ حالات میں پاکستان ایسا سوچ بھی سکتا ہے۔ اس کی وجہ یہ ہے کہ ایک تو یہ نظام بہت مہنگا ہے اور پاکستان کے پاس اتنے وسائل نہیں۔ دوسری اور زیادہ اہم بات یہ ہے کہ اگر پاکستان نے ایسا کیا تو اسے امریکہ کی جانب سے اقتصادی پابندیوں کا سامنا کرنا پڑ سکتا ہے، اور پاکستان پہلے ہی FATF کے چکروں سے نکلنے کے لیے ہاتھ پاؤں مار رہا ہے۔ اس لیے ان حالات میں پاکستان کسی اور قسم کی پابندیوں کو متحمل نہیں ہو سکتا۔ لیکن پاکستان اس نظام کا توڑ کیسے کر سکتا ہے؟ سامعین کرام، اسٹاک ہوم انٹرنیشنل پیس ریسرچ انسٹیٹیوٹ کے سینئر فیلو توپیچنوف کہتے ہیں کہ S-400 پاکستان کی طرف سے آنے والے ہر قسم کے میزائلوں کا توڑ نہیں کر سکتا۔ انہوں نے مزید بتایا کہ اگر S-400 کو پاکستان کی سرحد کے قریب نصب کیا گیا تو یہ پاکستان کے تمام علاقوں کا احاطہ تو کر سکتا ہے، تاہم S-400 ہر قسم کے میزائلوں کو روک نہیں سکے گا جو ممکنہ طور پر پاکستان کی تمام سرحد اور لائن آف کنٹرول کی طرف سے آ رہے ہوں گے۔ دوسری طرف پاکستانی عسکری ماہرین کے مطابق پاکستان انڈیا کے دفاعی میزائل نظام کے خلاف کئی اقدامات کر سکتا ہے۔ انہوں نے سائبر حملوں کی مثال دی جن کی مدد سے ریڈار کے نظام کو ناکارہ بنایا جا سکتا ہے۔ اس کے علاوہ اسٹیلتھ ٹیکنالوجی کی مدد سے ایسے طیارے اور ڈرون تیار کیے جا سکتے ہیں جو ریڈار پر دکھائی ہی نہ دیں۔ انہوں نے مزید کہا کہ متعدد نقلی میزائل داغ کر اس میزائل کا مفلوج بنایا جا سکتا ہے، اور جب یہ نظام ان نقلی میزائلوں کا مقابلہ کرنے میں مصروف ہو تو اس وقت اصلی میزائل چھوڑ دیا جائے۔